राजा मुलगीरी सभा, पंचायत जुना, पंचायत सवाना, गुरु गुरु सेवा भाया, सगळे जगे आदरण आई आणि मर्यामा। हमनेनच बोली तो सारी जगेन हारू बरी करेवाळो हाजूसिंगजी नाईक, जेन आपण वसंतरावजी नाईक काजा। आणि मरीवी चेतना जगावा आदरणीय काशीनाथ भिया। इनरो पावदर्शन लेताणी चालू भजनेन सुरुवात। बोले जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। आदरणीय काशीनाथ नायक की जय। गुरुवारी बलदेवजी महाराज की जय। करू विनंती तोन राणी मैया, जगात करवी पार माई मैया। करू विनंती तोन राणी मैया, जगात करवी पार माई मैया। करू विनंती तोन राणी मैया, जगात करवी पार माई मैया। हे विश्वदायिनी मनमोहिनी तुझी अलकनंदा। हे सारी जगेन तुझी मग तुझी पोशिंदा। हे मेलो मारो मातो ताई पैया। करू विनंती तोन राणी मैया। हे तुझा अंबिका, तुझ चंडिका, महिषासुरमर्दिनी। तू जगदंबा आदि माया, तू मूळ भवानी। आजो कारण हमार राणी आज 12 दन वेगे, आजेरो नामदान आणि सवारीरो अन्नदान। आज वो याडीन हाक मारे, ये या, तारे नाम ले सवी, ये जगेरो पान सुद्धा हालेनी। करतानी सात समुद्र पर मलाल छेनी। सेवा भाया सरीको गोरूम देव छेनी। सेवा भाया सरीको गोरूम देव छेनी करन काजा। वो सेवा भाया एक प्रार्थना करे छ। हे प्रभु सेवा भाया हो, आजो आजो राम राया। हे प्रभु सेवा भाया हो, आजो आजो राम राया। हे प्रभु सेवा भाया हो, आजो आजो राम राया। हे निर्गुण तोची माया निराकारी। भजन करे रे प्रभु मन तारी। हे निर्गुण तोची माया निराकारी। महिमा करे रे प्रभु मन तारी। बंधन छ, आपणेन कमी वेळेम बोलेर छ। आज नानी चलेगी, ई मंडप वोरे बिना खाली दिकारो छ। खाली, खाली छ। ऊ मंडप वोरे बिना खाली दिकारो छ। आवडा मोटो परिवार सोडन ऊ नानी चलेगी। मंडप ठालो छ मारे नानी बिना। ए नानी बिना रे ओ याडी बिना। नानी बिना ओ याडी बिना। ए मंडप ठालो छ मारे याडी बिना, ओ नानी बिना, ओ नानी बिना। ए पाच बेटा ओना एक बेटी। एक बेन घरे माई नाराजी की बेटी। हा, बोला। आवाजी माई पाणी करत देना। नानी बिना, ओ नानी बिना, ओ नानी बिना। याडी बिना, याडी बिना, ओ नानी बिना, ओ याडी बिना। घरे माई एक भेन नाराजी ती बेटी। आवा आंकी माई पाणी करस देना। याडी बिना ओ नानी बिना। याडी आज छेनी आणि एक बेटी तळतळाती, आंकी माई आसू लेन बेटी छ। मग कधीतरी वायाग्राम गाणं बोलतो तो। वीरा वीरा केल देवा, ओ वधावले मरे, ये वीरा याडीन मोठो लाजमन। ये वीरा रे, वीरण्या, वीरण्या, मारे बापेन मोठो लाजमन। क्यों तो बलाती ती मन दन दवाळीन रे, क्यों तो बलाती ती मन दन दवाळीन रे, ओ बिना बाबुल लाग सुनु सुनु रे, हे ओरे बिना बाबुल लाग सुनु। ये वीरा, जना मारी याडी वेती, मन बोलाती ती, आणि ओरे बिना अब तू मन लेर आईस काई? करता भेन, आ भेन कतरी करोडे घर जरी मामा, तो एक तरी दन मायरेन आशा करस। बाप छोरी वळाव जना सेन जेवण करतस, पण बाप एकलो भुको रे जाव। बाप जेते पण विचारच भिया, मारो छोरीरो जेवण कसे वेरा? तम कुणसी छोरी जेवण जाते तो वो जेवण खोड मत काढजो। ओर बापेन जर केला के वा भिया, काई जेवण बनायला, ओर बाप कधीतरी कसं की मारो छोरीरो अन्नदान कधीतरी कामी लागतो। बाप छोरी वळाव जना सेन जेवण करतो का? पण बाप एकलो भुको रे जाव। विचार करतू करतू एक बाजे सोजाव झाली, बरबादी उठताव झाली, महाराज श्री को मन क्या आवतो भिया, तू नाराज का बेटो? जना छोरीरो बाप कच, महाराज कच, 15-16 लाख रुपया चले गे होती नाराज छी ग। जना छोरीरो बाप कच भिया, 15-16 लाख रुपया चले गे होती नाराज छी ग। पण 18 वर्षे छोरी मार एक सेकंड चली गई। बापेन खबर पूछारू की सवार छोरी मार पामणी आरी छ। बाप आनंदेती खुश होत। छोरी पामणी आ जाव आणि बापेर बाजेकन बात घालन भेज जाव। शाबास। जना बाप विचार छोरीला, बेटा, तार सासू कसे, तार ससुरो कसे, तार देवर कसे? जना छोरी कच बा, मन तो सिया आचे रकाडे जरा, पण तोन भिया कसे रकाडो? बाप कच बेटा, तू के जना करती तो पण भिया काही के कोनी, पण आमचारण काही के तू आव। बेन एकच मागणी मागत जा वीरा, म तो जारी छू, पण जसो मारी याडी बापेर सेवा कीधी रा, वसो तू सेवा कर। करतानी वेन कसं? वीरा तारे हातेती आज कमाईले जोरे मन, सायरी छोरी बंगली, याडी बापेरी आशा मन। हे वीरा तारे हातेती आज कमाईले जोरे मन, सायरी छोरी बंगली, याडी बापेरी आशा मन। वीरा देखी तारी वाट। ये वीरा तारे हातेती आज पामणी जोरे मन, कायनी जोडी बगडी। याडी बापेरी आशा मन। वा, वा। ये वीरा, म्हणतात काही चाहिए, फक्त एक वेळा मारी याडीती बोला द आणि मारे बापेती बोला द रा। बोले उच्च मग काही मागू नी। पण जमानो कसो छ मामा? मतलबेरो जमानो वेगळो। मतलबेरो छ ई जमानो, जमाने माई का भूलगो रे दीवानो, दीवानो रे, का भूलगो रे दीवानो। ए मतलबेरो छ ई जमानो, का भूलगो रे दीवानो, दीवानो रे, का भूलगो रे दीवानो, दीवानो रे, का भूलगो रे दीवानो। ए याडी केरी जमानो। मतलब एरो छ। वा रे भाई वा। वो याडी, हा, वो बेटा सारू आये घाई कररी छ। घाई रे। वो बेटा धिकारो करी रा। हा। वो आज बेटा, हा, वो याडीती बोलेनी सुद्धा। वो भेन, हा, वो कृष्णेर वाट देखरी छ द्रौपदा भेन। हा, वा। उदास कोनी। हा। मतलब एरो छ। एक आखरी नाईक साहेब भजन बोलू छू आणि मारो विषय आता थांबवू छू। पुन्हा एक नाईक नेता, आपण जे आज वर मंडपेन बेठे छा, वो वर पगेती ना। आज जे सवार पंगत कर्या, वो एक नाईकेर पगेती। करतानी वो नाईकेर एक कडो बोलन मारो विषय आता थांबवू छू। मराठा माटी रो, बंजारा जाती रो, वाघेरी छाती रो, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश, नाईक साहेब मारो, लाखे महेश, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश। ए महाराष्ट्र माटी रो, बंजारा जाती रो, वाघेरी छाती रो, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश। ए नायक मारो काढो वरो कायदो। ए ऊंचो गोरे माटी रो लेलो फायदो। ए नायक मारो काढो वरो कायदो। ऊंचो गोरे माटी रो लेलो फायदो। ए आशीषानी मत वाई कायदो। आशीषानी मत वाई कायदो। ए गोरे माटी रो, बंजारा जाती रो, वाघेरी छाती रो, आसो रे तो नाईक साहेब मारो, लाखे महेश। जय बोल, जय सेवा। बापूराव बापू सरपंच, एनी सामती 100 रुपया, धन्यवाद।